दिला तिने जीवनाला आकार. मायेचा सागर जीवनाधार, मायेचा सागर जीवनाधार, तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास, आई माझी मायेचा सागर. दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला आहे जीवनभर. तुझे शीतल छायेमध्ये उग आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर. हो. हा. से मळ जाय याडी बाप मळेनी. से मळ जाय याडी बाप मळेनी रे भिया मारो. लगे. शाबाश. हमारे ममता आणि मनीषा, ए याडीर पोती, ए भगवान, तारकन हमार दादी आई छ, एन सुख शांती जागा द, करतानी हमनेन 51 51 100 रुपयारो बहुमान छ। से मळ जाय याडी बाप मळेनी। से मळ जाय याडी बाप मळेनी रे भिया मारो। वा। हमारे ज्योति पवार, ए याडीर पोती, हा, ए समती, ए ज्योतिबाई समती, 51 रुपया बहुमान देर बदल धन्यवाद, धन्यवाद। हा, याडीर बाप देवेर वाणी। बोल, बोल। याडीर बाप। लाई, उपकार मोठा झाला, ठेस लागली पायाला. आसू आले आईच्या डोळ्याला. माय बाप, अरे उ याडी आज ये मंडपेम छेनी रे, उ याडी आज रोरी, बेटी बेटा रोरे छ बाप। वा। बेटी बेटा केरे छे, शेर दिकारे छे मंडपेर माई। हा। पण मारी याडी हमनेन दकारी करत करतानी बेटी आणि बेटा। वा, वा, वा। आपण केरे छा याडी याडी कच भिया याडी केन कच, याडी याडी कळ भिया याडी केन कळच, जेन छेनी जेन कळच। वा। बाप बाप केरे भिया बाप केन कच। जेन छेई जेन कळच। जेन छेई जेन कळच, जेन छेई जेन। विजया पवार बोडी। भगवान तारकन हमार सासूबाई आई छ, एन सुख शांती जागा द, पुनरुपी मणक्यारो जन्म द, करतानी 100 रुपयारो बहुमान छ। जाधव रवींदर, बेटीर बेटा, एंदुर सामती सुद्धा हमनेन 100 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदुरे संसारेम सुखी रकाड। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करसो सज्जनो। पछ कधीतरी कामी लगावा, कधीतरी जो मनक्या कामी लगा दिने, कामी लगान जो चलगे जिंदगी भलो सरे भलो। हा। पछ तमने एकच हात जोडन नम्र विनंती छ मार। हमारे पवार कांताबाई बोडी, ए भगवान, तारकन मार सासू आई छ, एन सुख शांती जागा द, पुनरुपी मनक्यारो जन्म द, सवारेरो अन्नदान भरपूर वे द, आणि अन्नदानेर माई कधी कमी पड जाय तो मार सासून परिपूर्ण जागा दे द, करतानी 51 रुपयारो बहुमान छ, करतानी म का केरो छु, याडी याडी केरे छा, पण याडी सरीक चीज तमनेन आमनेन भगवान भागेती दिनो छ। अब काही लोक चले गे छ, बराबर? वा। काही लोक चले गे। हावनी, हावनी। अब अतरा लोक रेगे छे। रेगे, रेगे जो। या अतरा असे रेगे छ। हा। की येंदुन भजनेरो छंद। छंद, छंद। येंदुन भजनेर आवड। आवड छेई महाराज। जतरा दिने वतरा फेडाव जो तीने दाऊ बेसन। आवडेवाळी। अब आवड कळो काही तोन। म हानू कोनी केरो रे। हा। अब काही लोक चले गे। हा। अब या अतरा रेगे छ। बोलनी बच। या अब अतरा रेगे छ, का बेटे वेरे छ? हा? तोन मालम छ? हा, मन मालम छ नी महाराज। का बेटे छ? मारा अंदाजेती सोयेन जागा कोनी वी। छ। भरपूर छ रे। हा। सेवा भाया येत मंदिर बंदोज, मंदिरेम सो जावच, लोक ओर विचार मत कर, लोक माडी भान मेले छ। वा, वा। सोयेम ओर विचार मत कर, पण ये भाग्यवान छ याडी। पाणी पावसेर दने परिया पाणी पडो कोनी म्हणजे भाग्यवान छ। वा। म एक विनवणी करू छु, सरकी पाणी चाव छ। तमार साम कसे पाणी ठीक ठाक छ का? ओके। चाव छ का? चाव छ काय? सवार बलावू छु। हा, ई सवार बलाव। याडी रे हसरी जी। पामणो बलाव पाणी, खनान वाट लगाव। तम केते तो सवार बलाव के तो बलावू छु। तारा पेशी पगे दी कत पाणी आयेवाळो छ। अरे सवार तेरवी खालन चल जाव, पाणी पड जाव, काई टेन्शन मत लो। वा। काकी डोकरी भाग्यवान छु। हा। भाग्यवान छ करतानी एक मुंडी सारू अतरा लोक जोळाव ये छ। हावनी, हावनी। नी तो लोक मटीप कोनी। हा। तेरवीन जायन चमक रेच लोक आब। हा। तू मार सारू विसतो म तार सारू छूं, तू तार सारू विसतो तू मार सारू, काय भिया, करेक्ट छ? हा। मार सारू तू विसतो म तार सारू, तार सारू म विसतो तू मार सारू। हावनी। हानू देख रेच फॅमिली बाई आब लोक। जेती हिसोबेती रे जावा, चार लोक मान देणो, चार लोक आपण मती प्रिया आतानी रोणो, दी कडी तरी काणो। की सुमनी बाई आज वेती के। हा। नी तो सुमनी बाई जर सत्यानाश कर चल तो लोक हरोए नी भी, लोक ध्यान करे नी भी, डोकरी भाग्यवान छी। करतानी अतरा लोक निंद बुडान बेटे वेरेच कसे, मार भजने सारू कोनी बेटे लोक। आहा। ओर कौतुके सारू आवडा कार्य करगी केन लोक बेटे छ। वाह। भजन आज छ न सवार छ। हावनी, हावनी। अन म काई आवडा मोटो महाराज छेनी भजन बोलेन, तम तो एक आवडता केतानी तम बलावो छो, तमार दी तीन शब्द म बोलू, तम सांभळो छो। वाह। ऊच भजन। पण येनच केरो छु, म से मळ जाय याडी बाप मळे नी रे मनक्या। वाह, वाह, वाह। शेवटी तोन का कळीन, तोन का कळीनी। याडी बापी आवडी पुण्याई जगे माई तमनेन हमनेन मळ कोनी। हा, हा। आ से लोक बेटे वेरेच बीजू। हा। हो? वा, वा, से लोक बेटे वेरेच, पण कधीतरी दुःख लागे छे शरीर माई। हा, वा। म्हणजे याडी बाप, हा। आज ये मंडपेर माई जन ये चार बेटी आणि चार बेटार याडी छेनी। वा, वा, वा। ओंदुर कळजो हानू धक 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 अंगार लागरो छ रे, पण आपण भजन बोल रे छा, आपण आपणेन मालम छ। हा। ओंदुर याडी बाप काई कज, आज याडी आत काई की दिवी। वा, वा। काई नाही एक की दिवी बेटी बेटान। हा। एक म्हणा जर बेटा नानकीच वात कूचू म। छोरा, कुंवारपणेर माई याडीन एक चापट मार दिनो तो चालिय। चालत, चालत। छोरा कुंवारपणेर माई बापेन एक चापट मार दिनो तो चालिय। वाह। पण छोरा वाया करलिदो, याडीन फक्त बोल दिनो तो याडीन कळजेन डाग लाग जावच। लागल, लागल, कळजेन। बराबर छ? वा। करतानी हा, हमारे, हा, हमारी याडीन जेन पाच बेटी, पाच बेटीरो परिवार छोडतानी हमारी याडी चलीगी। करतानी हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। म्हणजे का केरो छु मतलब? वा। जना साधु संत परमात्मा ईच के की क्षणोक्षणी हाची करावा विचार अन तरावया पार भवसिंधु भव। भवसिंधु पार तरे सारू भगवानेर भजन छ। हा। ओ, वा, वा। आज हमारी याडी ये मंडपेर माईती छेनी। छेनी रे भिया। बेटी, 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 बेटा रोच याडी सारू। वा, वा, वा। ई कळजो दाटच रे, कळजो धुंजच। हा। की हमारी याडी ये मंडपेर माई छेनी, अब तमारी याडी तमनेन कना मळ। वा। कना मळ। भेन केरी छ वीरा। आओ। आज आंगळो छुटगो। आज मारी याडीरो मायरो, आज तमार हमारो मायरो छुटगो केन भेन केरी छ। हा। आयो पकेरु डगर गोरे। आयो पकेरु डगर गोरे। अरे आयो पकेरु डगर गोरे। आयो पकेरु डगर गोरे। ए भिया। बोल, बोल। ए जसो माळेर माई पक्षी रच। ए बाल बच्यान ओरे पकोडाम दाबच रे, पकोडाम दाबच। अरे पकेरु डगर गोरे। अरे पकेरु डगर गोरे। जसो पक्षी माळेर माई रच। पिली पिलान ओर कान लकाडच। आयो पकेरु डगर गोरे। आयो पकेरु डगर गोरे। जो पक्षी, पक्षी। वाह। पक्षी माळेर माई रच। अन माळेम रेताणी सारी पकोडाम पिली पिला दाबच। सारी पकोडाम पिली पिला दाबच, ऊपरती एक झारो पाणी जरी आये तो पाणी लागे देनी। स्वतः ऊ भिजा जाय। वाह, वाह, वाह। स्वतः ऊ भिजा जाय, भिजा जाय। वाह। पण पिली पिला पाणी पडे देनी, पिली पिला पाणी पडे। जो ऊ याडी छ, ऊ याडी। स्वतः जीवेन खाक करलिदी। वाह। पण ओर बेटी बेटान काई तकलीफ कोनी वेई दिनी, जकोण याडी आज मंडपेम छेनी, मंडपेर माई। दुःख लागच कती कती समाजेर माई करण म कूचू, आयो पकेरु डगर गोरे। ई माळो सुनो करगो, माळो सुनो। आयो कतेती करेवाळो काई। बोल, बोल। कुण दिये मनक्या तारी दवाई। आयो कतेती करेवाळो काई। कुण दिये मनक्या तारी दवाई। आयो पकेरु डगर गोरे। आयो पकेरु डगर गोरे। ए, हा, साधु संतेरो इज्जती काढो। काई छेनी मनक्या तारो न मारो। आयो पकेरु डगर गोरे। आयो पकेरु डगर गोरे। ओ। हमारे तीसरा नंबरेर बेटी, ए याडी सरोजाबाई, ए बेटी सामती भगवान, मारी याडी तारे तुणी आईच, ओन सुख शांती जागा द, पुनरपी मणक्यारो जन्म द, वेरो जो कोण कार्य शेवटीन घडे द। सज्जनो, करतानी साधू संत परमात्मा येरे सारू कच। हा। कधी कधी विचार कराचा, कधी कधी शरीर कामी लागच। करतानी साधू संत परमात्मा ईच के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। शाबास। आज याडी मनपेर माई छेनी। कतराई जर वर्णन गाय, सारी रात सवार परभाती लगत जरी बोले। हा। एनच के मेले, जो आवडे सर्वांना, तो आवडे देवाना। जो आवडे सर्वांना, तो आवडे देवाला। जो मनक्या सेन आवड जावच, वा, उ मनक्या देवेरो वे जावच। सज्जनो, पछ येन साधू संत परमात्मा कच, विचारेती वागा। हा। आ बाते लगस म बोलो, आ तमार कार्यक्रमेन थांबूचू। दुमार वजी हमारे जी मोहनजी महाराज बोलच।